अरे मैं क्या धन्नो है क्या? ओ धन्नो। कह दे रामफल। मैं तो बैरण घणी देर तै देख रहा था, मैं कहा गोलगप्पे की रेहड़ी पे खड़ी तो धन्नो जैसी है। मैं कहा बैंक बत्ती तो धन्नो जैसी है। अच्छा। बाकी आगे का बेरा कोनी। रामफल। हाँ। यूं बता, तू घणे दिनों में मिला है आज। अरे तू भी घणे दिन में मिली है। पता ना जन कहाँ रहा करे, ना कोई आना, ना कोई जाना, ना कोई मिलना, ना कोई जुलना, ना कोई टेलीफोन, ना कोई एसएमएस। तन्ने कोशिश करी मेरे से मिलने की? मैं तेरा फेसबुक पे भी देखूं, वहां भी ना दिखे। मैं फेसबुक, व्हाट्सएप कुछ नहीं चलाती। यूं बता। क्या? घणे दिन में मिली है। हाँ। जब तो कपड़े भी छोटे छोटे पहरया करती थी और अब तो कपड़े भी बड़े बड़े पहरन लागी। जब मैं बड़ी होगी तो कपड़े भी बड़े बड़े पहनने लगी। अच्छा? हाँ। छोटे का काम खत्म। तू फालतू मत ना बोल्या कर, पहले भी ऐसा ही था और अब भी ऐसा ही है। नहीं, छोटे कपड़े का काम खत्म हो गया अब। तू काम बोल। अब तो घणी बड़ी हो रही है। हाँ, हो रही हूँ। घणी लंबी होगी। मैं जब से लंबी ना होती, छोटी रहती। चौड़ी भी होगी। चौड़ी होगी? तू पागल है। नहीं, लंबी होगी, चौड़ी होगी। हाँ, ढंग ढंग में बोल ले, ढंग ढंग में। अरे, ढंग की बात है, कोई गलत थोड़ी है। मोटी होगी, ऐसा कह सके? नहीं, लंबी चौड़ी। कदी फैटी मिला होगा? छोटी मोटी। अच्छा। छोटी होती तो मैं मोटी कहता, लेकिन लंबी है तो चौड़ी कहना अच्छा है। तू काम बोल, क्या बात है? यूं बता। बता, पूछ। घणे दिन में मिली है, पढ़ाई लिखाई चल रही है कि छोड़ दी? वो तो पूरी हो ली। पूरी हो ली? अभी एक चीज बाकी है बस। घर रहा करे या बाहर घूम्या करे? घर ही रहा करूं। सब ठीक ठाक है? सब ठीक ठाक। तू ठीक है? मैं तो एकदम ठीक हूँ। तेरे मम्मी पापा? वो भी ठीक है। तेरे भाई बहन? सब ठीक है। अड़ोसी पड़ोसी? वे बिल्कुल चंगे। बिल्कुल चंगे? हाँ। चलो बढ़िया है, मालिक की कृपा बनी रहे, ऐसे ही पूरा परिवार चंगा रहे, हंसता खेलता रहे। हाँ। और वो चंद्रो, देख, मुझे तो पता नहीं है। क्या? वो तेरे बालक ठीक है? कैसे बालक? बालक ठीक है तेरे? तू पागल हो लिया। कैसे? बालक ठीक नहीं है? तू पागल हो गया, दिमाग हो गया तू। कैसे? बालक कैसे हो जाएंगे? कैसे, कोई कमी है? सीधे सीधे भी बोल सके तू। कमी कोन्या मेरे में, कमी ना, तेरे में कमी होगी। यानी कमी ना है, फिर भी बालक ना हुए? पागल, मेरी शादी नहीं हुई है। फिर क्या है? फिर का क्या मतलब है? नहीं, शादी का क्या मतलब है? जब शादी नहीं हुई तो बच्चे भी नहीं हुए। नहीं, बालक होने में शादी का क्या मतलब है? ये तो पागल हो लिया। पहले शादी हो करे, फिर हो करे बच्चे। पहले शादी हो? हाँ। और फिर बच्चे हो? हाँ। और जिनकी शादी हो जा और उनके बच्चे ना हो तो? वो तो भाग के माड़े हुआ करे। देख, बात इसी है। किसी है? शादी जब होगी, जब हो जाएगी। फिर? कम से कम एक आध बालक तो चाहिए जी बहलाने को। तू पागल हो गया? शादी से पहले कोई बच्चे बच्चे ना होया करते। शादी से पहले बच्चे होवे ही ना? ना। शादी के बाद ही होवे? शादी के बाद ही होते हैं। अच्छा। हाँ। तन्ने कोशिश करी? पागल है तू, मैं कोशिश क्यों करती भला? ए, करके तो देखती। ना। नहीं, होना ना होना तो एक बाद की बात है, कम से कम कोशिश तो करती। तू ना अपना टाइम मत खुटावे, बात बता क्या है? देख, यूं कहते हैं धन्नो। अच्छा, धन्नो। कि लहरों से डरकर नैया पार नहीं होती। अच्छा। कि लहरों से डरकर नैया पार नहीं होती। हाँ। और चंद्रो, तूने कोशिश ना करी होगी। हाँ। और ना तो आज कोशिश करके देख ले, कोशिश करने वालों की हार नहीं होती। तू मेन पॉइंट पे आ जा, तू चाहवे क्या है? मैं यूं चाहूं कि एक आध हो ले, छोटा मोटा। वो तो मैं शादी के बाद करूंगी, एक आध ना। हाँ। और शादी के बाद ना हुए तो? कोई बात नहीं, आजकल मशीन भी चल रही है। अगर है राजू भैया? मशीन की जानकारी लेनी है तो फिर राजू जुनेजा धोरै जाइए। पागल है। अच्छा, यूं बता। हाँ। चल ठीक है, तेरी बात मान ली मैंने। तेरी शादी क्यों ना हुई? मेरी शादी, हाँ, अब आया ना मेन पॉइंट पे। हाँ, तेरी शादी। मेरी शादी यूं नहीं हुई। हाँ। मेरा मनपसंद लड़का नहीं मिला मेरे को। मनपसंद लड़का ही ना मिला। नहीं मिला। इतने लड़का रहे। जौन सी नौकरी वाला चाहो। अरे इतने लड़का रहे। हाँ। अजीज खान रहा। अजीज खान। जुबेर खान रहा। जुबेर खान। शबीर खान रहा। शब्बीर खान। अहमद खान रहा। ये खान की दुकान है आज। ये होशियार सिंह ठेकेदार जी रहे। अच्छा, ठेकेदार भी आ गए। हंसराज ठेकेदार रहा। ये सब रहे कहाँ? सब यही हैं। अच्छा। तू हाँ भर एक बार। ना, मुझे ये ना चाहिए कोई भी। मुझे चाहिए फिर किस ते करेगी? मुझे चाहिए सरकारी नौकरी वाला। अच्छा, सरकारी सांड चाहिए? हाँ, वही समझ ले। अच्छा, प्राइवेट ना चाहिए? प्राइवेट ना चाहिए, सरकारी चाहिए, सरकारी। सरकारी? हाँ। सरकारी भी कैसा चाहिए? कैसा? हाँ। पटवारी। है कोई पटवारी? देख, वो तो पहले हाथ हिलावे, वो ना है पटवारी सटवारी। पटवारी कोन्या, ये तो बंदूकधारी है। हाँ। हाँ। अच्छा, पटवारी ते ब्याह करेगी? हाँ। कैसे कैसे करेगी? कैसे कैसे करूंगी, देखिए। बता। सुन ले। बनूंगी बहू पटवारी की। अरे के लूटेगी बन के बहू। सुने, रुक जा, रुक जा, रुक जा। ए, रुक। ढंग ढंग में बोल ले, बहू। बहू। रुक जा। यूं बता, कुत्ते की ढाल भौंके क्यों तू बहू? हाँ? ढंग ढंग में कह बहू। कुत्ते कैसे कहें? जैसे तू अब कह रहा था, जैसे डकरा रहा था अब। ऐसे कुत्ते बहू मांगे? हाँ, ऐसे ही मांगे। तुझे क्या पता? देख, जब रात हो जाएगी ना, बिल्कुल रात हो जाएगी। कैसे, उनमें रहेगा तू? चल, उनमें ना रहती मैं। घर के आर बार ऐसे ही मांगे बहू कुत्ते। ना, उनकी घेर बांध करती हो? देख, जब सिंगल बताऊंगे बताइयो। ए, अब नहीं बता रहे। सुन। सुना। बनूंगी, बनूंगी, बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। अर के लूटेगी, अर के लूटेगी, अर के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की। बनूंगी बहू पटवारी की। सगरी बात ये है। तो बीरबानी के आदमी के लिए मोहर लाग्या करे। अच्छा। ठीक? हाँ। किसे सरपंच ते कर ले, सारा थड़ा गांव सरपंचनी कह देगा। अच्छा। ठेकेदार ते कर ले, तू ठेकेदारनी कहलाएगी। मुझे नहीं करना। किसी सूबेदार ते कर ले, सारा गांव सूबेदारनी कहेगा। थानेदार ते कर ले, थानेदारनी कहेगा। फिर? हवलदार ते कर ले, हवलदारनी कहेगा। हाँ। और जमादार ते कर ले, जमादारनी कहेगा। अच्छा। चौकीदार ते कर ले, चौकीदारनी कहेगा। और कोई पसंद ना, और कोई पसंद ना। फिर? हमारे चश्मे वाले चाचा बैठे हैं। कौन से, ये लोग ही उठे बैठे हैं? चश्मे वाले चाचा बैठे हैं, इनसे शादी कर ले। फिर? सारा गांव चाची कहेगा। मैं ना करूं इनसे ब्याह। और तू एक बार करके देख। ना करूं। कसम से मैं भी नहीं कहूंगा चाची। ये मुझे कोई पसंद नहीं, मुझे चाहिए सिर्फ पटवारी। अच्छा। हाँ। पटवारी तिवारी लेगी। पटवारी चाहिए, तिवारी ना। अच्छा। वो पटवारन मन्ने कह गाम का पेटा भर जागा। और दारू पी के, और बोतल पी के, और पौआ पी के, और दारू पी के पटवारी कित बाहर बसर जागा। वो बाबूजी? हाँ। कौन बाबूजी? मेरा बाबू। तेरा बाबू? मेरा पटवारी। अच्छा। हाँ। क्या करेगा? अरे वो बाबूजी बन के चाले करके नै सही दौरा। अरे 1 मिनट में। क्या? तने 1 मिनट में। क्या? तने 1 मिनट में धमका दे कोई इनके जैसा छोरा। 1 मिनट में धमका दे कोई इनके जैसा छोरा। सेवा करे, सेवा करे, सेवा करे दुनियादारी की, सेवा करे दुनियादारी की। तेरा बाबूजी पटवारी दुनियादारी की सेवा करेगा। हाँ। पर तू बाबूजी की सेवा कैसे कैसे करेगी? कैसे करूंगी? जब पटवारी ने कह दिया, क्या? ओ धन्नो, हाँ। ये बैग मेरी गाड़ी में पहुंचा के आ। कोई बात नहीं, पहुंचा दूंगी। ये फाइल वाइल उठा और मेरी गाड़ी में धर। कोई बात नहीं, वो भी कर लूंगी। और वो फाइल वाइल का झोला उठा के और तू चलेगी। कैसे? कैसे चलेगी? कैसे चलूंगी? मुझे क्या पता तू कैसे चलेगी। देख, कैसे चलूंगी। हाँ, कैसे चलेगी? ऐसे। ऐसे नहीं चलेगी। फिर कैसे? मैं बताऊंगा कैसे चलेगी। कैसे? बात अच्छी लगे, ताली ठोक दियो, मजा आ जा तो, और ना आवे तो कोई दिक्कत नहीं। तू झोला टांगे, तू झोला टांगे, ओहो। तू झोला टांगे हांडे जा जन कदी कुम्हारी की। तू झोला टांगे हांडे जा जन कदी कुम्हारी की। इधर आ। तूने क्या कहा मुझे? गधी? हैं? गधी। किसने? अभी नहीं कहा तूने? किसने? तूने अभी नहीं कहा मेरे को गधी? मैंने? हाँ। है जी, मैंने गधी कहा इसको? सारे के सारे झूठ बोलो हो। अभी नहीं कहा कि झोला टांग के हांडेगी जैसे गधी कुम्हारी की? तो मैंने तो कहा था कि जैसे, फिर मन्ने क्या पता तू है। तू पागल वाली बात मत किया कर। फिर मेरे पे क्यों उदाहरण दिया तूने? हाँ, तू है। मैं गधी नजर आ रही तुझे? नहीं, मुझे क्या पता, हो भी सके। मैं गधी नजर आ रही क्या? नहीं, मुझे क्या पता, हो भी सके, ओढ़ पहर के आ रही हो। अच्छा। हाँ, मैंने नहीं कहा कुछ भी। ज्यादा मत ना बोलना, सीधा सीधा कह ले, उल्टा सीधा मत बोले, ठीक है? अच्छा। हाँ। चलो। लाइन में आ जा। चल, अब के सीधा सीधा करूंगा। अच्छा। सुने। सुना। राखड़। हाँ। चल, उसमें तो कमी बता दी तूने। अच्छा। पर ये बता, तू क्या चाह रहा? मैं तो कुछ ना चाहूँ, मैं तो जो कहूँ कि ब्याह कर ले जल्दी, किसी ते भी कर ले। रुक जा अभी थोड़े दिन। कर ले। हाँ, फिर? ना ते। ना ते? ना तो आपके जाड़े भाड़े पड़ जाएंगे। ना करेगी ना, जाड़े भारी पड़ जाएंगे। वो क्यों पड़ जाएंगे भारी? अब वो तो जब जाड़े पड़ेंगे, जब तुझे आप बेरा लग जाएगा। जैसे पहले कट रहे थे, ऐसे अब कट जाएंगे, कोई दिक्कत थोड़ी है। पहले तो कट गए। हाँ। पर मुश्किल आवे है। सुने। सुना। पर तू के चावे मने बता, तू झगड़े होवे से। अरे पटवारी के, अरे बाबूजी के, अरे पटवारी के चक्करां में क्यों जिंदगी खोवे से। अरे पटवारी के चक्करां में क्यों जिंदगी खोवे से। के चक्कर में क्यों जिंदगी खोवे से। लैनिया, लैनिया, लैनिया तहसीलदारी की, लैनिया तहसीलदारी की। अरे रे माटी, अरे रे रे माटी, अरे रे रे माटी हो जाएगी तेरे जोबन क्यारी की। अरे रे रे माटी हो जाएगी तेरे जोबन क्यारी की। अच्छा। और एक एक ना, दो दो ते कर, दो दो पटवारी ने देख। अब ना मैं करूँ एक ते भी। अरे। और? मेरी आगी बस, मैं चलूं अपने घर। और सुन, सुन, सुन। पटवारी, ओ पटवारी तो भूल जाऊं अब मैं। ओ धन्नो। क्या? Don't touch my hand. ओहो, तने इंग्लिश भी आवे? अबके तो पकड़ लिया, मत पकड़िए। क्यों? नहीं। ले पकड़ लिया। कैसे, आदत खराब है क्या? मेरी आदत की खराब होती, तेरी आदत खराब है। मैं छुड़ाऊंगा और फिर पकड़ ले। सुन। सुना। थोड़ी इधर आ, इधर तो आ। मैंने छोड़ दिया पटवारी। हो पटवारी का साथ छोड़, मैंने पकड़्या हाथ तेरा। हो पटवारी का साथ छोड़, मैंने पकड़्या हाथ तेरा। अरे भैणी भैरो, अरे भैणी भैरो, अरे भैणी भैरो, रजिंदर देगा साथ तेरा। अरे भैणी भैरो, रजिंदर देगा साथ तेरा। भूल मने, भूल मने, भूल मने पहला भारी थी, भूल मने पहला भारी की। पहले भूल की। हाँ। जब पहले भूल करे बैठी है। बैठी भूल करे। वही भूल तो आज तक सेध रही है। अच्छा। और ना तो अब ना सेधेगी। अच्छा? हाँ। अब नहीं करे गलती। एक काम कर ले फिर। क्या? अपने माँ बापों से फोन कर दे। फिर क्या कहूँ? न्यू कह दे। क्या कह दूँ? न्यू के 16 तारीख को थड़ा ते बारात आ रही है। ओ, मेरे लिए। और सुरेश चंद, और सुरेश चंद, सुरेश चंद गोरा नर तेरी खातर प्यारी।